त ए देखो संगवारी हो, ढोकला सुबह सुबह के नाश्ता में लइका मन बर मेहा बनाए रहेंव, त मैं केहेंव कि आप मन ला भी दिखा देथंव। त ए ढोकला की रेसिपी वैसे मोर चैनल में हे, अगर आप मन देखना चाहो त जाके देख सकथो संगवारी हो। घर में ही आसान तरीका से ढोकला बन के तैयार हो जाथे। त मोर लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद हवय। अब ये देखो कतेक ज़्यादा चाव से भी एमन ह खावत हे। त बस संगवारी हो, डेली व्लॉग तो आप मन ला दे नहीं पात हूँ, पर एक दिन के आड़ में जरूर से व्लॉग डाले के कोशिश मेहा करत हूँ, काबर कि मोला रोज के रेसिपी भी डालना होथे, तेकर सेती। त ये देख सकथो संगवारी हो, कतेक बढ़िया बने हमर ढोकला तेहा। त सुबह के नाश्ता वास्ता करे के बाद संगवारी हो, लइका मन गे रिहिस आंगनबाड़ी, त महूँ गे रहेंव आंगनबाड़ी ओमन ला लाए बर, काबर कि एमन थोड़ा सा शैतान हे ना, त देखे बर जाए ल लगथे। त काव्या फिर चालू कर दिस कि मम्मी खाना खात ला रोक कहिके। वैसे काव्या के नाम बाबू के ही नाम हे आंगनबाड़ी में, पर काव्या साथ में चल देथे, त वो भी खाथे। अउ घर में तो एमन ला खाए नहीं, पर वहाँ पसंद करथे, खाथे संगवारी हो, अच्छा बनथे खाना वाना कहिके। त ये देख सकथो कतेक झन लइका हे तेला। अउ अभी तो कमे झन हे, 15 झन के आसपास आथे यहाँ। अउ अभी खाना मतलब पोरसत ना, अभी सब लइका मन आ जाही। तब ये देखो कतेक बढ़िया गोल घेरा में बैठाना हे। अउ अभी कम झन हे करके ऐसे बैठा रही दूर दूर में, पर लइका मन ह एकदम आगे अचानक से, फिर सब कोई फिर साथ में बैठ गे। त ये देखो संगवारी हो, दाल, भात, सब्जी, कुम्हड़ा के सब्जी बने रहिस हे, अउ बने रहिस हे पापड़, अचार, ये सब चीज़। त लइका मन बर बढ़िया मेनू रहिथे, ओकर हिसाब से खाना पीना बनथे। त देख सकथो आप मन ह काव्या ला, बाबू ला, अउ कतेक बढ़िया बैठे हे। अउ खाना खाए से पहिली ना भोजन मंत्र करथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। त ये वही जगह हरे जिहाँ हमन ह कमरछठ के पूजा करे रहेन। इंचे कमरछठ के पूजा होए रहिस हवे संगवारी हो, जइसे कि आप मन ह देखे रहे हो। त आप मन पूछत रहो कि दीदी कोन जगह आप मन करे रहो कहिके। त ये भवन आय संगवारी हो, जेला आंगनबाड़ी के रूप में दे गे हे, त यहाँ आंगनबाड़ी चलथे। त चलो अब घर जाके सीधा मैं आप मन से मिलथव। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, अभी आय दोपहर के बेरा, अउ दोपहर के बेरा किचन में का करत दीदी कहिके सोचत हो ना। दोपहर के खाना पीना हो गे हे, ओकर बाद मैं ह रेसिपी के तैयारी करत हूँ। जी हाँ संगवारी हो, आज मैं बनात हूँ ब्रेड के गुलाब जामुन। त ब्रेड के गुलाब जामुन मैं कइसे बनाहूँ, एकर रेसिपी आप मन ला मिलही सीजी ब्लॉगर ममता में। त देखे बर झन भुलाओ, ठीक है ना। त चलो आज के ब्लॉग में आप मन बने रहो आखिरी तक के, का का करूँ तेला आप मन देखो संगवारी हो। अउ अभी काव्या के पापा आ गे, खाना वाना भी वो खाइस हे, दोपहर में खा के गे रहिस हे, फिर अभी वो खाइस हे, तब आखिरी तक के बने रहो। त देखो संगवारी हो, मैं बनाए हूँ ब्रेड के यानी कि डबल रोटी के रसगुल्ला, जो कि बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होए रहिस हवे सही में। एकर रेसिपी बहुत जल्दी आप मन ला मिलने वाला है। कोई भी त्यौहार में आप मन एला बना के खा सकथो संगवारी हो, जब भी आप मन ला खाए के मन हे झटपट। त ये तो रिहिस मोर आज संगवारी हो, अउ अब मैं करहूँ रेसिपी के तैयारी अउ संझा के खाना पीना के तैयारी। त एकरा देख सकथव आप मन ह, चूल्हा में बहुत सारा राख भरा गे रिहिस हवे, त ओला निकाल दे हव अउ एकरा मैं ह लिप भी देथव। त मैं केहेंव कि रेसिपी करे से पहले मैं का का तैयारी करथव, सब चीज़ ला आप मन ला व्लॉग के द्वारा दिखना चाहिए, है ना? काबर कि आप मन तो ऐसे भी पूछत रहिथव। त देखो संगवारी हो, तुरंत रेसिपी नहीं करव, ओकर से पहले बहुत सारा मोला काम रहिथे, जैसे कि झाड़ू लगाना, साफ करना, ये सब चीज़, अउ ओकर बाद फिर रेसिपी करके फिर ओकर बर्तन ला धोना, मतलब बहुत सारा हो ही जथे। त देख सकथो एकरा बढ़िया से, जेकरा रेसिपी करथव, वही वाले चूल्हा ला मैं लिप देथव। वैसे सुबह लिपाए रहिथे, फिर भी मैं हा अभी रेसिपी करे के समय एला अउ लिप देथव। वैसे लिपे से बहुत ही अच्छा लगथे, है ना, जब ये कच्चा कच्चा दिखथे त मोला बहुत ज़्यादा पसंद है। त चलो संगवारी हो, मैं ह बढ़िया से एला लिप देथव अउ ओकर बाद आज का रेसिपी बनाबो ओला मैं आप मन ला दिखाथव अउ संझा के खाना पीना ला भी आप मन ला दिखाथव। त एकरा मैं ह धरा डरे हव आगी संगवारी हो, अउ बढ़िया से। त आज मैं बनाने वाला हूँ बरी आलू के साग, जो कि आप मन ला सीजी ब्लॉगर में रेसिपी के रूप में मिलही। अउ ओकर जो साग होथे संगवारी हो, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे, रखिया बड़ी अउ आलू के साग, जो कि हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध हरे संगवारी हो। अउ मोर अइसने रहिथे संगवारी हो, सब्जी ला मैं ह दोपहर में बना लेथव रेसिपी में, ओकर बाद शाम को थोड़ा सा काम ह कम हो जाथे, जैसे कि शाम को सब्जी बनाए के काम कम हो जाथे ना, या फिर एक आध सब्जी अउ बनाना रहिथे, तब बना ही लेथव, अइसे रहिथे। त एकरा आप मन ह देख सकथव, मैं ह बड़ी ला भूंज ले हव, अउ ओकर बाद बढ़िया से भूंजे के बाद में आलू ला भूंज के एकर साग ला बना के तैयार कर लूँ। देख सकथो आप मन ह, बढ़िया दिखथे रखिया बड़ी ह, अउ खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। ए साल ना मैं आप मन ला रखिया बड़ी कइसे बनाना, एकर तरीका जरूर से बताहूँ। बहुत समय से आप मन पूछत हो कि दीदी पोंगा बरी, रखिया बड़ी, कुम्हड़ा बड़ी कइसे बनाए जाथे, बता अइसे कहिके, त जरूर से आप मन ला दूहूँ। त एकरा मैं ह बढ़िया से एकर सब्जी बना के तैयार कर लूँ संगवारी हो। अउ एकरा प्याज डाल दूँ, आलू डाल दूँ, एकर बाद बढ़िया से टमाटर वमाटर, मिर्ची, मसाला सब चीज़ डाल के एकर साग मैं ह बना लूँ। बहुत ही आसान तरीका है संगवारी हो, पर खाए में स्वादिष्ट लगथे। अउ एकर बाद आप मन बने रहो आखिरी तक के व्लॉग में, बीच में छोड़ के बिल्कुल झन जाए करो। त ये आय हमर चूल्हा डहर संगवारी हो, जैसे कि आप मन तो बहुत सारा वीडियो में देखेच हव, है ना। त ये देख सकथो, ई कोती लकड़ी वकड़ी सब चीज़ ह रखाए रहिथे। आप मन ला जब मैं रेसिपी करथों त समझ नहीं आए ना, दीदी कते कर बैठ के करथे कहिके, ऐसे में देखो तब आप मन ला समझ में आही। संझा के बेरा संगवारी हो, रेसिपी करे के बाद में मैं ह आहों तरिया के पार म, अउ एकरा एकदम ठंडा ठंडा हवा चलथे ना, त बहुत ही अच्छा लगथे। अउ संगे म लइका मन आहे, मैं जिहाँ जाहूँ त मोर लइका मन तो आबेच करही, है ना। त मौसम ला देख सकथो, नजारा ला देख सकथो, बहुत अच्छा लगत हे। मौसम तो वैसे घाम हे संगवारी हो, अउ गर्मी भी हे, पर नजारा बहुत अच्छा है ना, हरा हरा। अउ एकरा आके ना ठंडकता तो जरूर से मिलथे। त चलो फिर चलथन, अब चाय वाय बनाबो संगवारी हो, 5:30 हो गए, अउ 6 बजे काव्या के ऑनलाइन क्लास भी चालू हो जाथे। त चलो चलथन घर म, अउ घर म जाए से पहले देख लो बढ़िया सुंदर से नजारा ला। अउ अभी गाय ओइले के टाइम हो गए, त सब कोई मन खड़े खड़े भी हे अपन अपन गाय लेगे बर। अब एकरा एक ठो छोटे से बछरू खड़े, शायद आप मन ला दिखत ना। तब चलो चलथन अब घर म। त संगवारी हो, शाम कन के बेरा आय, अउ तरिया पार ला आए के बाद में मेहा झाड़ू वाड़ू कर देथंव, अउ ओकर बाद बाकी के काम, चाय चढ़ा दे हंव मेहा, अउ साथ में झाड़ू करत हंव। ओकर बाद में दिया भी जला दूँ, काबर के संझा हो गए हे। त मैं केहों कि चलो चाय के बनत ला मेहा झाड़ू करके दिया जला देथंव बढ़िया से, अइसे कहिके। त एकरा लइका मन के ऑनलाइन क्लास भी चलत हे काव्या के, त काव्या अपन ऑनलाइन क्लास भी करत हे, अउ बाबू के तो आज नइ रिहिस हवय। त यही सब काम रहिथे संगवारी हो रोज के, अउ ये सब काम तो सबके घर में होथे, है ना। त डेली व्लॉग में आप मन ला यही सब चीज़ देखे बर मिलही, त बोर तो नइ होत हव, यहू ल बताहू जरूर आप मन ह। अउ एकर बाद खाना वाना खाए के बाद सीधा मैं आप मन से मिलहूँ रात में। त ये आय रात के समय संगवारी हो, रात के तकरीबन 10 बजने वाला हे तब के। त हमन ह खाना वाना खाए के बाद में हॉल में बैठे रहे हन, अउ एकरा लइका मन ह साइकिल सीखत हवे अभी नवा नवा। साइकिल तो चलाए बर आ जाथे संगवारी हो, पर स्टैंड लगे रहिथे त साइड साइड में, अउ बिना ओकर नइ चलाए बर आथे, त लइका मन अभी सीखे के प्रयास करत हे। अउ दोनों भाई बहिनी ह एक ठन साइकिल हे त झगड़ा भी होथे कि मैं चलाहूँ, मैं चलाहूँ कहिके। त ये देख सकथव काव्या भी सीखत हे अउ बाबू भी सीखत हे। देखथन कोन पहिली सीखथे तेला। अउ आपो मन ल बताहूँ मैं कोन पहिली सीखथे तेला। त ये देखो, एकर मन के मस्ती कुछ ऐसे रहिथे संगवारी हो। खाना पीना तो वही रहिस आज, आलू बड़ी के साग रहिस हवय, अउ ओला मैं केहों कि अब का दिखाहूँ, दाल रहिस हवय, तब खाना पीना ला का दिखाहूँ, अइसे कहिके आप मन ला मैं नइ दिखाहूँ। त आज के दिन पूरा ऐसे बीतिस हवे। अउ एकर बाद संगवारी हो, मैं आराम करे में लग गेंव, अउ एडिटिंग भी रहिस, मोला वीडियो के एडिट करना हे, ये सब चीज़, त आप मन से मिल नइ पाएंव। तब चलो फिर मिलथंव आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग। अउ ये व्लॉग ला करथंव यही करा खत्म संगवारी हो। अउ ये काव्या ह बस सीखत, देखो मैं आप मन ला घड़ी भी दिखात हूँ कि 10 बजने वाला है अइसे कहिके। त चलो फिर संगवारी हो, मिलथंव जल्दी एक नवा वीडियो के संग। नमस्कार, जय छत्तीसगढ़।